मार सारे भारतेर 13.5 कोटी गोरभाईन जय सेवालाल, जय सेवालाल। पलकेर वात पलके पुचाळो सुभाष चव्हाण। आज हम काई केरे छा भागतो, जो गोरमाटीरो गोळ मिटो दाग, जो मानवता अवतारी देवता पुरुष, दानशूर कर्ण, अन्न दासोही, नकामेन काम देवाळो, समाजेरो सेवक, जो हरेक गुडी टेम्पल जो पडगी छ, ओ गुडी उंदु कांबार जीर्णो उद्धार करेवाळो एक महान महान नायक छ। ओ नायकेर नाम छ श्री श्री शंकर पवार। ई शंकर पवार भाईर हम घरेन जामेले छा। आज जो हम ओर भारेर कांबार तमेन कंपाउंड दकाडरे छा। शंकर पवार भाईर बगे तमेन कतराई कतो कमी छ। का कतो शंकर पवार भाई कांबार जो सारी भारतेम काव, ये दुनियाम आपण गोरमाटी कते लगू लोक छ, वते लगू लोक ओन ओळखस। का कतो ऊ जो भाई छ, समाजेरो आचो काम करछ जेवेन ओळखस। कुण बल्ला काम करछ, ओन ठुकन मेलदस। ओर बदले एक एक लोक जो महाभारतेम रेते ते शकुनी जसे लोक, वसे शकुनी जसे लोक एक एक कच की शंकर पवार बारे में बल्ला कच, पण बल्ला काऊ। अब जो तमेन दकाडो छू म, ई शंकर पवार भाईरो घर छ। हनुज कांबार जो शंकर पवार भाईर कांबार जो ई आंगेरो कंपाउंड छ। अब जो हम दकाडरे छा फुल, वो फुल एकता ओर कंपाउंड छ। ई भी फुल ओर दी तीन हवेली छ। वो भाई समाजेरो आचो काम करछ, दुसरे दान करछ, पण दुसरे कन लेवाळो काव। जो कती भी गुडी पडगी अथवा गुडीन पाणी भरागो अथवा जो कती जो मूर्ति चावछ, मूर्ति देवाळो एक ओरो भाई छ वासु पवार। देख, अब हम कांबार आपण भाईती हम कांबार घरेम जान संदर्शन लिदे छा, भाईती पूछरे छा, भ्या, तम समाजेन काई काई किदे छो केन, ई वीडियो म कांबार यूट्यूब घालमेलो छू, तम देख सको छो, काई काई किदो छो, जेल करायच, ओर बदले हम कांबार केवल आचे लोकुर मात्र प्रचार करा छा, बल्ला लोकुर प्रचार करानी। अब देख, ई भाईर कांबार बोर्ड छ वत घरे मुंडाग, ई भाईर कांबार घर छ। भाई कांबार एक सामान्य व्यक्ति तो सामान्य व्यक्ति छ, घणो आचो छ, समाजेन चाव जको व्यक्ति छ, ओर बगे कतराई कतो कांबार कमी छ। का कतो आज डॉक्टर उमेश यादव भ्या एमपी बनू कतो, ई शंकर पवार भ्यारो भी हात छ ओर माई। का कतो एक जात, एक वात समाजे साथ वेन चाल्याळो महान व्यक्ति छ। का कतो स्वतः पिसा खर्च कांबार लोकुन कांबार मुंबईती कांबार बलान लाया जको व्यक्ति छ ई शंकर पवार भ्या। ओर बदले कन्याई भी कांबार जो शंकर पवार भ्या समाजेरो आचो सोच छ, बुरा कन्याई सोचेनी। ओरो एक घणो बड़ो सपनो छ मुंबई में एक जागा एक 10,000 घर बांधणो, ओ एरियाम कांबार आपणो समाजेरो एमपी वेणो, ओ एरियारो एमएलए बनाणो करन ओरो सपनो छ। असो सपनो देखाळे लोक घणे कमी छ। का कतो से लोक कांबार लंचा देखेवाळ लोक छ अथवा स्वार्थ देखेवाळ लोक छ। केरो कु घर मारतो कांबार पिसा कमावू करन सोच छ। ओर बदले ई शंकर पवार भ्या हनु काव, समाजेरो आचो सोचाळो छ। अब आज काई वात करो कांबार, जो शंकर पवार भ्या सेवालाल जयंती बनाया तो न्यू दिल्ली माई, वत कम से कम 30,000 लोक गोळा किदे ते। अब जो 12 तारीख कांबार लखीसा बंजारा जयंती छ, वत न्यू दिल्ली लोक बलामले छ आपा शंकर पवार भ्यान। वत कोई भी तम आयवाळ तो कांबार तमार स्वतः पिसा खर्च करन आणो, जो समाजेन कांबार अकट्ठा करे वास्ते बलारे छ, वत कानून नियम छ, जे कोरोना छ, जास्ती लोक गोळा न करणो केन, ओर बदले हम जास्ती लोकुन केरे कोनती। फिर भी तम कोई भी आओ तो 12 तारीख जो 10 घंटा प्रोग्राम स्टार्ट वच न्यू दिल्ली माई, पण भी स्वतः पिसा खर्च करन आणो लागो छ। देख, एसे कांबार आपण समाजेरो भाई शंकर पवार भ्या घर छ। हम का काचा कतो कांबार जो आपण डॉक्टर उमेश यादव भ्या भी आज एमपी छ, ऊ एमपी भ्या भी घणो आचो काम कररो छ। पण कांबार एक एक लोक कांबार, कत कांबार कत गाम रच वत पाणी रच, कीचड़ रच, काई करे वेनी। फिर भी कांई बार किचडेम खुंद तो कांई बार आपण ऊपर किचड पड़च, ओर बदले आपण हुशार वेणु लागोच। हम कांई काचा कतो कनाई भी कांई बार तम आचो सोचो, आचो देखो, आचो देखन आंग चालो। शंकर पवार भ्या एक खरोखर कुचु एक मानवता अवतारी देवता पुरुष छ। ओर बगे कांई बार कोई मनक्या चर्चा करेर आवश्यक छेनी। का कतो हमेन एक एक लोक हैदराबादी चमकावच की तू ओंदू प्रचार करेची, ओंदू ई करेची केन हम चमकेवाळ काव। कुण आचो काम करच हमेन काल करो, तमारी प्रचार कराचा। पलकेर वात पलके बुझाव। सुभाष चव्हाण, जय सेवालाल, जय सेवालाल। कांई ओळी वाकडी फाल्ट किदो तो खोळे मला माफ।